सिंपल नसले जरी डिंपल हिरोईन दिसते मी हिरोईन थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब मी पण बनूनच दाखवीन हिरोईन माझी चाशनी तू माझी खास मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी ती बोली आज नाही बनू नको म्हणे इम्रान हाशमी माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी मारुती कारवी चांदीचं कंगण सोन्याचं गंटन करेन गिफ्ट हा करत मजाकनी पुरी करीन तुझी हर एक विश नको करू शंका ना सवाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ गुलाबी বডি হয়ে গেছে বডি আরে তুমি কম হয়েছো শরীরে ঠান্ডা করে জানতেন না তারপরে তো টপিটা নিয়ে নেয় ওই বুক দেখতে বেটা ও দুটো বিড়ি দিয়ে দে ভাই দুটো সিগারেট কিনে দাও সন্ধ্যাবেলা এই বাবলা বলে জানে তোমার দুটো সিগারেট আমি দেবো তোমার পাও না ঠিক আছে কৃষ্ণ কি দেবে তোরে ওই তোমার দুটো সিগারেট কিনে দেবে আমার